अभी के बड़का खबर बता दिन कि कल देर रात एडीजी जीपी सिंह के खिलाफ राजद्रोह के केस दर्ज करे गए हे। बता दिन कि एसीबी के छापा के बाद मिले सबूत के आधार म राजद्रोह के केस दर्ज करे गए हे। त अभी के बड़का खबर, जीपी सिंह ऊपर राजद्रोह के केस दर्ज करे गए हे। देर रात एसीबी के लिखित शिकायत के बाद जीपी सिंह के ऊपर केस दर्ज करे गए हे। बता दिन कि पाछू दिन एसीबी ह छापामार कार्रवाई करे रहिस हे, 75 घंटा के लगभग छापामार कार्रवाई करे रहिस हे, जेकर बाद कई सबूत हाथ लगे रहिस हे। पेन ड्राइव अउ डॉक्यूमेंट के आधार म जो मिले रहिस हे, ओमा सरकार, जो लोकतांत्रिक तरीके से चुने गए सरकार के खिलाफ षड्यंत्र के आरोप लगे हे। त अभी के बड़का खबर, जीपी सिंह ऊपर राजद्रोह के केस दर्ज करे गए हे। बता दिन कि छत्तीसगढ़ के इतिहास म पहली बार कोनो आईपीएस अधिकारी ऊपर राजद्रोह के केस दर्ज करे गए हे। त अउ बड़का खबर, आईपीएस अधिकारी जीपी सिंह ऊपर राजद्रोह के केस दर्ज करे गए हे। बता दिन कि एसीबी के छापेमार कार्रवाई के दौरान जो पेन ड्राइव और चिट्ठी जब्त करे गए रहिस हे, तेमा सरकार के खिलाफ राजद्रोह के केस, षड्यंत्र के आरोप हे। एसीबी के लिखित शिकायत के बाद कल देर रात एडीजी पर राजद्रोह के केस दर्ज कर लिए गए हे। त अभी के बड़का खबर, एसीबी के लिखित शिकायत के बाद एफआईआर दर्ज हो हे, राजद्रोह के केस लगे हे। पुलिस कार्रवाई के पहली 2 दिन तक एसीबी मिले दस्तावेज के परीक्षण करिस, ओकर बाद छापेमार वाले टीम के अफसर के बयान घलोक लिस, ओकर बयान और दस्तावेज के आधार म अपराध पंजीबद्ध करे गए हे। त अभी के बड़का खबर बता दिन, एसीबी ह जून के तीसरा हफ्ता म आईपीएस जीपी सिंह के खिलाफ पीई दर्ज कर जांच शुरू करे रहिस हे। ओकर बाद एडीजी के सरकारी आवास एवं सहयोगी 15 ठिकाना म एसीबी ह 1 जुलाई के छापेमार कार्रवाई करे रहिस हे। एसीबी जीपी सिंह के बंगला म 68 घंटा, लगभग 68 घंटा तक जांच करे रहिस हे। छापे कार्रवाई 3 जुलाई को पूरा हो गए रहिस हे। जीपी सिंह के 10 करोड़ के अनुपातहीन संपत्ति अउ कई साजिश के जुड़े दस्तावेज जब्त करे रहिस हे एसीबी ह। बता दिन कि 2 किलो सोना अउ लाखों रुपए नगद भी मिले रहिस हे एसीबी ला छापेमारी के दौरान। त अभी के बड़का खबर, जीपी सिंह ऊपर राजद्रोह के केस दर्ज कर ले गए हे। बता दिन कि छत्तीसगढ़ म ऐसे पहला मामला हे जो कोनो आईपीएस अधिकारी ऊपर राजद्रोह के केस दर्ज करे गए होही।